रायपुर के तेलीबांधा तालाब म रिक्रिएशन पार्क के औचित्य ऊपर पूर्व मंत्री मूणत लगाइस आरोप, कहिस, निगम ला जनहित नइ, बल्कि खुद के कमाई के हे चिंता। जगदलपुर नक्सल विरोधी अभियान म सुरक्षा बल ह माओवादी मन के दू कैंप करिस ध्वस्त, 1412 स्पाइक्स करिस बरामद। संसदीय सचिव अउ कसडोल विधायक शकुंतला साहू के जन्मदिन म अधिकारी कर्मचारी मन के जवाबदेही सौंपे जाय म रविवार ले शुरू होइस सियासी घमासान। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह के कांग्रेस ऊपर तंज, वाह का गढ़त हे नवा छत्तीसगढ़। राहत के कवायद अब बनिस आफत। बिलासपुर फ्लाईओवर के निर्माण म देरी ल लेके व्यापारी मन खोलिस मोर्चा। कछुआ के चाल ले होवत हे निर्माण। छत्तीसगढ़ के सब्बो गांव अउ परिवार मन के डाटा जुटाही सरकार। आईसीआईसीआई बैंक सीएसआर मद से दिही 4 करोड़ रुपया। बलौदाबाजार के बिलाईगढ़ म पूर्व सरपंच बछर 2017-18 म शौचालय के करे रहिस निर्माण, जेकर लंबित 12 लाख रुपया के भुगतान के मामला म पूर्व सरपंच के परिवार के ही बंद कर दिस हुक्का पानी। न्याय के आस म दर-दर के ठोकर खावत हे दू परिवार। अजय चंद्राकर अउ सवन्नी के विवाद पहुंचिस दिल्ली हाई कमान कना। मामला के सीडी अउ पेपर कटिंग सौंपे गइस। अजय चंद्राकर ला कार्यक्रम के जानकारी काबर नइ देहे गइस, तेकर जांच करही हाई कमान। महासमुंद के कामाखेड़ा इलाका के ग्रामीण मन कति ले घेराव के दौरान होइस पत्थरबाजी। पत्थरबाजी म कई पुलिसकर्मी होइन घायल, त पुलिस ल चार ले पांच राउंड छोड़े ल पड़िस आंसू गैस के गोला। मामला म सात ग्रामीण ऊपर करे गए केस दर्ज, दू ग्रामीण ल करे गए गिरफ्तार।